प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय। अब ये गुरुच मन के आशीर्वाद हे, माता पिता के आशीर्वाद हे, भगवान के कृपा हे, अउ तुंहरो मन के आशीर्वाद हे। आज नजर भर तुंहर दर्शन करे के अउ भगवत भजन, गायन, वादन, प्रवचन करे के सौभाग्य ह मिले हे, ते गुरु के आशीर्वाद हे। अध्यापक है युग निर्माता, छात्र राष्ट्र के भाग्य विधाता। गुरु ह ब्रह्मा के समान सृजन करने वाला हे, विष्णु के समान पालन करने वाला हे। अउ शिष्य कहूँ 5-15 लगाथे ना, तो शंकर भगवान कस ओ संहारकर्ता घलो हे। लखन श्री रामचंद्र की जय। मोर नजर में गुरु ले बड़े पद कोई पद नहीं हे। काबर गुरुच के पढ़ाई लिखा कमिश्नर बनथे, कलेक्टर बनथे, मास्टर बनथे, डॉक्टर बनथे। अब आज देश के सबसे बड़े पद में जेन बैठे हे, महामहिम राष्ट्रपति, हे ना? वो सबले सर्वोच्च पद हे, त वहू कोनो गुरु के शिष्य हे। प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय। पद में भले वहां तक के चल दे, लेकिन गुरु के सामने वह शिष्य ही कहलाही। कलेक्टर ह भले अपन जिला में कलेक्टर कहलाथे, लेकिन गुरु के आगू म आथे तो गुरु के वह शिष्य कहलाथे, अउ ओकर जैसे शिष्य के वह गुरु कहलाथे। लखन श्री रामचंद्र की जय। भगवान रूठ जथे, भगवान रूठ जथे तो गुरु बचा लेथे, गुरु कहूँ रूठ जथे तो भगवान के भगवान घलो नहीं बचा सके। हनुमान जी महाराज हम सबके गुरु हे। जय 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 हनुमान गोसाई, अउ कृपा करहु गुरुदेव की नाई। जतका हमन गाने बजाने वाला हवन, सबके गुरु हनुमान जी, तो हनुमान जी के गुरु सूर्य नारायण जी होगे। भले हनुमान जी हमर गुरु हे, लेकिन गुरु के घलो कोनो न कोनो गुरु हे। कृष्ण भगवान तीन लोक के गुरु हे। श्री वासुदेव सुतम कंस चाणूर मर्दनम, श्री देवकी परमानंदम, श्री कृष्णम वंदे जगत गुरु। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। कृष्ण भगवान उहू ह दुनिया के गुरु हे, लेकिन उहू ह कोनो न कोनो गुरु के शिष्य हे। संदीपन के शिष्य नो हे। भगवान राम, वो तो अखिल भुवन पति हे, ब्रह्मा विष्णु महेश से ओकर सत्ता ऊपर हे। जेने राम नाम के बल में ब्रह्मा सृजन करथे, विष्णु पालन करथे, भगवान शंकर संहार करथे, उही राम नाम के पाछू में गणेश भगवान प्रतियोगिता में पहला आय हे। हाँ, राम नाम के पाछू में आज के भाषा बोले लागत हे, काबर प्रतियोगिता ल ज्यादा महत्व दिए जाथे। ठीक हे, 33 करोड़ देवी देवता मन ले बाजी मार दिस ओ, राम नाम के साथ परिक्रमा करके, माता पिता के साथ परिक्रमा करके अपन बड़े भाई से ओह अव्वल आ गे। प्रेम से बोल गजानन स्वामी की जय। शंकर भगवान कैलाशपति, ब्रह्मा ह प्रजापति, विष्णु भगवान वैकुंठपति, अउ राम ह कोन हे? तो तीनों देवता के ऊपर अखिल भुवनपति, अवधपति, कौशलपति, सीतापति, रमापति, जगतपति, मायापति। अब अतको नाम ला नहीं लेवत त एके ठन बोल दे, अखिल भुवनपति। मोर कहे के तात्पर्य हे सज्जनों, अगर राम तीन लोक 14 भुवन के मालिक हे, अगर वह अखिल भुवनपति हे, तीनों देवता से कहीं वह बड़े हे, फिर भी वह कुल गुरु वशिष्ठ जइसन गुरु के शिष्य हे। होगे? बोलत हस तेन बात ह जंचना चाही, अउ बेरा कुबेरा खात हस तेन ह रतिहा कन पचना चाही। कुल गुरु वशिष्ठ के घर में पढ़े ल जात रहिस राम ह, राम ल पढ़ाए बर ओकर घर में गुरु ह नहीं आवत रहिस। गुरु गृह गयउ पठन रघुराई। गुरु गृह गयउ पठन रघुराई। अल्पकाल विद्या सब पाई। अल्पकाल गृह गयउ तुरत महिपाला। चरण लागि करि विनय विशाला। चरण लागि करि विनय विशाला। सिया राम रामा रामा, सिया राम रामा रामा। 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 रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। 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 सिया राम रामा रामा, सिया राम रामा रामा। सिया राम रामा रामा, सिया राम रामा रामा। सियावर रामचंद्र की जय। तो हमर पुनेश्वर गुरुजी मोला शुरू म कहे रहिसे, जहाँ से प्रसंग उठाए जाए अपन मन के, राम चर्चा होना चाहिए। प्रसंग के बारे में तुलसीदास जी नहीं लिखे। तुलसीदास जी महाराज अतके लिखे हे, तुलसी चर्चा राम के। प्रसंग कहाँ लिखे? नहीं लिखे। जब जब तोला काम से समय मिलत हे, तो काम चर्चा ल बंद करके राम चर्चा कर लेते। कतका? एक घड़ी, नहीं तो आधो, नहीं तो आधो के पुनि आधो। तुलसी चर्चा राम के, कटै कोटि अपराध। एमा समय के कोई बंदिश नहीं है। हमर बर, मंडली वाले मन बर समय के बंदिश है। हरी बत्ती जलेगी, कार्यक्रम आप प्रारंभ करेंगे। पीली बत्ती जलेगी, 5 मिनट शेष, लाल बत्ती जलते ही चलेंगे अपना देश। हमर बर लाल पीली हरी बत्ती है, लेकिन जतका सुने बर बैठे तुंहर बर अइसन लाल पीली बत्ती। हाँ, तुंहर बर कोई बत्ती नहीं जला सके। सज्जनों, राम नाम ला कतको बेर ले ले, संझा, बिहनिया, मंझनिया, सोवा परती, आधा राती, पहाती, सूत उठ के बिना मुंह कान धोए, हे राम, हे भगवान, तो ओतके बेर आदमी मुंह कान कहाँ धोए रहिथे? नहीं धोए रहय। हाँ, चाय ल भले बिन मुंह कान धोए नहीं पिए, लेकिन भगवान राम के नाम ल बिना मुंह कान धोए लेथे। हे राम, हे भगवान, होगे। ओकर बर नहाए खोरे वाले बात नहीं। ठीक है, संझा बिहनिया मंझनिया ले ले, सोवा परती आधा राती पहाती ले ले, दिन मान ले ले, रथिया कन ले ले, सुख म ले ले नाम ला, अउ दुख म ले ले। सुख ले तो अच्छा दुख हरे, कम से कम सुख में हमन भगवान ला भुला जथन, तो कम से कम दुख हे तेन हमन ला भगवान के सुरता करा देथे। तो जेन भगवान के सुरता करा देथे, तो वो सुख ले तो अच्छा दुख हरे। हे राम, हे भगवान, कतका बेर बिहने होही राम। काबर दिन मान आदमी अपन दुख ला हल्का महसूस करथे, संगी साथी यार दोस्त हलत चलत गोठियावत बतरावत रेंगत बुलत दर्द ला कम महसूस करथे। अब रतिया कन सुते रही तो कहाँ संगवारी पाही हो? तो रात भर वो कड़ेरी गिनथे अउ भगवानों के नाम ला लेथे। तो दुख में सुमरन सब करे, सुख में करे ना कोई। कोई। तो सुख ले तो अच्छा दुख हरे, जेन दुख कम से कम भगवान के सुरता करा देथे। ठीक, अब दुखी कोन हे? ये दे मोर टोंटा ल सुनत हव ना, फटर्रा बांस बरोबर। त आजे एक झन पूछिस मोला, तोर टोंटा कइसे नइ बइठे कहिके? अब बइठ गे दे। लखन श्री रामचंद्र की जय। हैं? कई झन ला ते रेंगथस त बढ़िया फबथे तोला, अइसे ककरो रेंगना ह बड़ सुंदर दिखथे, नइ दिखथे गा? कई झन ला फबथे त ते रेंगथस त बढ़िया दिखथे, वो ओसने कही तहन ओकर गोड़ ह पिराय ल धर लिस। अइसनो होथे। लखन श्री रामचंद्र की जय। जय। अउ लगातार कार्यक्रम चलत हे, 5 दिन होगे निकले आज। अउ ये 60वां मंच आय जनवरी में, ये पूरा 60 मंच होगे। एक बार मोर सेती ताली बजा दव। अभी जनवरी अभी सिराय नइ हे, हे ना? आज 29 हे, 2 दिन अउ बांचे हे। कल तीन मंच अउ हे धमधा में, अउ एक मंच 31 तारीख के हे, तो 64 मंच होही मोला एक महीना में। लखन श्री रामचंद्र की जय। 64 मंच। तो भगवत कृपा हे, तुम्हारा आशीर्वाद हे। सज्जनों, कहीं न कहीं दुख में हर आदमी घेराय हे गा। कोनो तन के दुखी, कोनो मन के दुखी, कोनो धन के दुखी उदास। थोड़े थोड़े सब दुखी, सुखी राम के दास। जेकर तीर म राम हे, तेने ल आराम हे। जेकर तीर राम नइ हे, तो सियान मन बोले, जान ले बाबू, ओकर जीना हराम हे। होगे? कहीं न कहीं दुख तकलीफ हर आदमी ल घेरे हे। हमरे जिंदगी में भगवान ह हंसना भी लिखे हे, हमरे जिंदगी में भगवान ह रोना भी लिखे हे। हाँ। सज्जनों, हंसना भी लिखे हे, रोना भी लिखे हे। हमी मन हांसथन, हमी मन भोय भोय रोथन। चिरई चिरगुन, गाय गरवा, बइला भैंसा, कुकरी चिंगरी, तो इंकर मन के जिंदगी में भगवान न हंसना लिखे हे, न रोना लिखे हे। सुख में हमन हांसथन अउ झूम झूम के नाचथन, अउ दुख आथे तहन भोंय भोंय रोथन। कतको झन मन आँखी म रोथे, कतको झन मन मुंह म रोथे, बांच गे ते मन नाक म रोथे। होगे? नाक म मत रोए कर भाई, सामने बाजू वाले बोलथे। होगे? आँखी म रोथे तेकर आंसू निकलथे, ओकर आवाज नइ निकले। मुंह म रोथे त मुंह म रोथे तेकर आवाज निकलथे, ओकर आंसू नइ निकले। अउ नाक म रोथे तेकर ल देखथन त ओकर तो अउ काहीं नइ निकले। लखन श्री रामचंद्र की जय। जय। सज्जनों, सबले दुखी कोन हरे? जेन ह कभू दुख नइ पाए, तेन सबले ज्यादा दुखी हे। काबर ज्यादा दुखी हे? त ओला दुख के बारे में कोई आइडिया नइ हे। एक दार्शनिक ह बोले हे कि सबसे ज्यादा दुखी ओ हरे, जेन कभू दुख ला देखे नइ हे। काबर दुख के बारे में ओला कोई अनुभव नइ हे। अचानक कहूं ओकर ऊपर दुख आही, हाँ, त फेर ओ सदमा में प्राण ला त्याग दिही, एक झटका म समाप्त हो जाही। होगे? अब जेन ह रात दिन दुख भोगत हे, त ओ कहाँ दुखी हे? ओ तो स्पष्ट चुटकी बजावत बोलथे, "अरे कइसनो बुखार आथे बाबू, तब मैं नांगर फांदे रहिथंव।" अउ तें एकदम मुंह कान ल उथारे बइठे, अतका कंजर बुखार म मैं नांगर फांदे रहिथंव, बोरा झेलथंव। ठीक? तो सज्जनों, कोनो तन के दुखी, कोनो मन के दुखी, धन के दुखी उदास रामा। कोनो तन के दुखी, कोनो मन के दुखी, धन के दुखी उदास रामा। थोड़े थोड़े सब दुखी, सुखी राम के दास। थोड़े थोड़े सब दुखी, सुखी राम के दास। कोनो तन के दुखी, कोनो मन के दुखी, कोनो धन के दुखी उदास। कोनो तन के दुखी, कोनो मन के दुखी, कोनो धन के दुखी उदास। जय जय राम, जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। जय जय राम, जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। जय जय राम, जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। जय जय राम, जय सिया राम, दो अक्षर का प्यारा। कौशल्या के प्यारे राम, दशरथ राज दुलारे राम। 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 शंकर के डमरू से निकले रघुपति राघव राजा राम। शंकर के डमरू से निकले रघुपति राघव राजा राम। नारद के वीणा भी बोले पतित पावन सीताराम। नारद के वीणा भी बोले पतित पावन सीताराम। जय जय राम, जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। जय जय राम, जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। जय जय राम, जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। जय जय राम, जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। भगवान के नाम हा खाली नहीं बनत हे। हाँ, त ताली बजा के गा ले, हो गे। पहिली पुराना सियान मन अइसने गावय, मैं बहुत सुनाहूँ का रामायण में। सिया रामा रामा नाथ शंभु धनु भंजन हरा सिया रामा। अब अइसना संगीत सुने बर नहीं मिले। अभी संगीत के नाम धरा हे, अभी जेन संगीत बजथे ना, ओला काय संगीत कहिथे? पाप संगीत। ललित भैया, है ना, पाप संगीत। तो संस्था में हे, जेन पाप संगीत सुनत हे, तेन पुण्य के बारे में काय सोचही, अइसे कहिथंव गा। ठीक है, जइसना सुनथन तइसना दिमाग में ओह असर करथे। भरत चले चित्रकूट हो रामा राम को मनाने। कोन जमाना को भजन हे, आज तक वो जस के तस हवय, हवय ना? सज्जनों, इतना सुंदर। सिया रामा रामा, होइहैं कोउ एक दास तुम्हारा सिया रामा। ए बैलेंस ल बिगड़न नहीं दे, ए हा। हो गे? ए ताली के बहुत अकन अर्थ हे। ताली बजाना चाहिए। जेन ताली बजाथे तेन ला लोकवा नहीं होय, अउ जयकारा बोलाथे तेन हा, हाँ, ओला ओमन बोलथे। मैं आज तक नहीं बोले हंव, है ना? ताली बजाथे तेन ला लोकवा नहीं होय, ब्लड सर्कुलेशन ठीक रहिथे, ठीक। ताली के हिसाब से नाड़ी चलथे, ताली के हिसाब से धड़कन चलथे, ताली के हिसाब से घड़ी के सेकंड कांटा चलथे। अउ रतिया कन ध्यान लगा के सुनबे तो सेकंड कांटा सुनाथे। लखन सिया रामचंद्र की जय। बिल्कुल वो बजत रहिथे, ताली के हिसाब से बजथे। अउ ताली के हिसाब से तबला में बोल सिखाथे, धा धिन धिन धा, धा धिन धिन धा, धा धिन धिन धा, धा धिन धिन धा। हो गे? ये बैलेंस ल बना के रखथे। ये बहुत बड़े ह यंत्र हे। अउ ताली के हिसाब से तो रोटी बनथे, सोहारी हे, ये दे। ताली के हिसाब से रोटी सेंकाथे, ताली के हिसाब से लइका सेंकाथे। अउ गोरसी म आगी राहे चाहे हो गे। ये दे। ललित भैया मोला देखे बर उहाँ गे रिहिस, आय धन नइ आय कहिके, हे माँ। हाँ, पठारी डी मा। हमन पठार म आ गे रहेन कब के। लखन सिया रामचंद्र की जय। माने कितना ये शब्द के जब गहराई में घुसबे ना, तब पता चलथे। हो गे। ताली के हिसाब से रोटी सेंकाथे, ताली के हिसाब से लइका सेंकाथे, हो गे, अउ ताली के हिसाब से मिट्ठू भागथे, चिरई चिरगुन भागथे। जोंधरी ल फोलाथे मिट्ठू ह, हैं? बस्तर के हरिन सुआ फोली फोली खाय। त ताली भर बजा देना, मिट्ठू भाग जाथे अउ चुकता जोंधरी बांच जाथे। ताली म ओ ताकत हे। हो गे, चुस्ती दुरुस्ती बने रथे। ताली बजाबे त ऊंघासी नी लागे, जम्हासी नी लागे, सुस्ती नी लागे। हो गे, अउ ताली, त ताली बजा बजा के बेटी मन, बहिनी मन, महतारी मन सुआ नाचथे, नाचथे त नी नाचे? कहाँ पेटी तबला धर रहिस? ब्रह्मा विष्णु ये तीनों देवता, गोदी म लाल खेलाए ओ अनुसुईया रानी। ब्रह्मा विष्णु ये तीनों देवता, गोदी म लाल खेलाए ओ अनुसुईया रानी। तैं तो बढ़िया नाम कमाए ओ अनुसुईया रानी। तैं तो बढ़िया नाम कमाए ओ अनुसुईया रानी। तैं तो बढ़िया नाम कमाए ओ अनुसुईया रानी। ब्रह्मा विष्णु ये तीनों देवता, गोदी म लाल खेलाए ओ अनुसुईया रानी। ब्रह्मा विष्णु ये तीनों देवता, गोदी म लाल खेलाए ओ अनुसुईया रानी। तैं तो बढ़िया नाम कमाए ओ अनुसुईया रानी। तैं तो बढ़िया नाम कमाए ओ अनुसुईया रानी। तैं तो बढ़िया नाम कमाए ओ अनुसुईया रानी। अब हमन पेटी तबला घुंघरू मंजीरा धरे हन त बजावत हन, अउ नहीं धरे तेन त काला बजातेन, त इही ल बजातेन। दिन भर नाचथे बहिनी मन, बेटी मन, महतारी मन, सुआ नाचथे, अउ दिन भर इतना सुंदर लगथे ओकर। ये लइका मन के मुंह ले सुने हंव मैं, ये भजन अभी गाए तेन ल। ब्रह्मा विष्णु ये तीनों देवता, त नान नान नोनी मन गावत रहे मोरे अंगना म, त उंकर मुंह ले मैं सुने हंव। लइका मन ल पूछेंव मैं, अनसुईया गीत गावत हो नोनी, त अनसुईया कोन हे तेला जानथव? अइसे पूछेंव ना, नइ जानन गो, पइसा दे बर हे दे। एकदम बाल स्वभाव, जियत भर नइ भुलावंव मैं ओकर शब्द ल। अउ ओकरे मुंह ले भजन ल सुन के मैं मंच म गाथंव, कितना सुंदर हे। हो गे। अउ ताली कब बजथे? जब दू झन माता राम म जब झगरा होथे, हाँ, तब ताली बजथे। एती ले ये रोमिहा हे, ओती वो रोमिहा हे, तैं मर जते, अइसे। तिही छ कारण हे। ओती ले वो कहिथे, तैं मर जते। तब एक झन सियान जाके किहिस, चुप रहन ओ, तुंहर पांव परंव, तुंहर गोठ ल सुनथंव त मैं मर जतेंव। ये हमर गांव के बात हे, हम इहां कोनो झगरा होवत देखेच नइ हन, अउ झगरा होबे झन करे करो। त जब ताली बजथे त झगरा घलो जोरदार जमथे गा। अउ झगरा ल दुनिया पसंद करथे। कइसे पसंद करथे? वो घर भीतरी खात रहिथे, तेनो अंगठी ल चाटत निकल जाथे, कोन कोन झगरा होवत हे, हैं? ठीक हे। हाँ, त ओही ल धो ले, हाथों ल धो ले, अउ मुंहों ल धो ले, अउ बने त अपन कानों ल धो ले। अउ झगरा होथे न, में जाके अपन रिकॉर्डिंग करत रह। ठीक हे, नहीं, जूठे हाथ आदमी हे। जेन दिन रावण अउ अंगद संवाद रहिथे लीला में, त पब्लिक ओ दिन ज्यादा रहिथे। लक्ष्मण परशुराम राम संवाद रहिथे, ओ दिन जे आदमी पब्लिक ज्यादा रहिथे। बाली सुग्रीव के लड़ई हे, पब्लिक ज्यादा रहिथे। ठीक हे, खरदूषण वध, मारीच वध, एकर से पता चलथे दुनिया वाले लड़ई ला पसंद करथे। पहिली छट्ठी में वीडियो लावय, त लइका मन पहिली चेतात रहय, अच्छा, ढिसुम ढिसुम वाले लाबे गो। फाइटिंग वाले, देख ओकर दिमाग कहाँ हे, फाइटिंग वाले लाबे, अउ फाइटिंग के स्पेलिंग नहीं मालूम, ठीक है, लेकिन लाने वाला मन ला कहे कि मारपीट वाले लाबे, अच्छा लागथे हो, तो मोला पता चलथे तो मारे पीट अच्छा लगत हे, हैं? त ताली बजथे त झगरा घलो जमथे। अउ ताली कब बजथे? त बजार में कतको झन भइया मन ल मैं देखे हंव, बिल्कुल अइसे घूमते रहिथे अउ रमनते रहिथे, अउ बिल्कुल ये अंगठी लिसे, त ओला कइसे लगाए हे आज? किलो कइसे? ओ नहीं, ओला, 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 ओला। 35 रुपया। महंगा हे। एती ठोंकथे, है ना? ए डहर ठोंकथे अउ फिल्टर करके ए डहर झोंकथे। त ताली त कोनो हिसाब से बजथे। हो गे, अब्बड़ अकन बता देना मैं। लखन सिया रामचंद्र की जय। राम नाम सुंदर करतारी, राम नाम सुंदर करतारी। राम नाम सुंदर करतारी। राम नाम सुंदर करतारी। संशय विहंग उड़ावन हारी। राम सिया रामा सिया रामा। संशय विहंग उड़ावन हारी। राम सिया रामा सिया रामा। मोर मुकुट सिर गल बनमाला, केसर तिलक लगाए, केसर तिलक लगाए। मोर मुकुट सिर गल बनमाला, केसर तिलक लगाए, केसर तिलक लगाए। वृंदावन की कुंज गलिन में सबको नाच नचाए। हाँ, सबको नाच नचाए। हाँ, सबको नाच नचाए। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा राम हरे। श्री राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा राम हरे। जय नंद लाला, जय गोपाला, जय गोपाला मुरली वाला। जय नंद लाला, जय गोपाला, जय गोपाला मुरली वाला। गोपाला हरि का प्यारा नाम है, नंद लाला हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है, नंद लाला हरि का प्यारा नाम है। राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। राधे गोविंदा, मन भज ले हरि का प्यारा नाम है। मन भज ले हरि का प्यारा नाम है। मन भज ले हरि का प्यारा नाम है। कोनो तन के दुखी, कोनो मन के दुखी, कोनो धन के दुखी। उदास। थोड़े थोड़े सब दुखी, सुखी राम के दास। जब दुनिया में सब दुखी हे, त अपन दुख ल काला सुनाना चाहिए? प्रश्न खड़ा होथे। जब दुनिया में सब दुखी हे, या दुखिया संसार, जब सब दुखी हे, त अपन दुख ल काला सुनाना चाहिए? त चार झन ल सुनाना चाहिए सज्जनों। पहली गुरु ल, दूसर में संत ल, तीसर में भगवंत ल, अउ तीनों के दरी कहूँ बुखार नहीं उतरत हे, हाँ, त आखिरी में हनुमंत ल। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। जेन हनुमान जी महाराज गुरु ल घलो उबार लेथे, संत ल उबार देथे अउ भगवंत ल उबार देथे। हजारों बार सुने हो तुमन, नमन करत हंव मैं। ठीक, ओकर दोनों हाथ काम करथे हनुमान जी के। बाईं हाथ म संत मन ल तारथे अउ डेरी हाथ म निशाचर मन ल उबारथे। मारथे कहे म ओतका आनंद नहीं आवे। हनुमान जी के मुटका जेला पर गे, हाँ, त जान ले ओला पूरा पूरा 16 आना परता पर गे। अउ का पर गे? मर गे। अउ का मर गे? भवसागर ले तर गे। ठीक, हनुमान जी के हाथ म मरना नानमुन मरना हे का? ठीक हे सज्जनों, हनुमान जी के बाईं हाथ घलो काम करथे, डेरी हाथ घलो काम करथे, ओकर बात ह घलो काम करथे, त ओकर लात ह घलो काम करथे। हैं? कनिहा पीरा वाले मन काकर करे जाथे? जेन माँ के कोख ले धरा धाम में उल्टा आए रथे, तेकर करे जाथे दुनिया, कनिहा पीरा वाला मन। त काय काम करत ओकर? लात ह काम करत ओकर। वो सूत के उठे रहय, उठे भर रहय सूत के, है ना? वो भुइयां म पाँव झन मड़ाए रहय, त कनिहा पीरा वाला उही में जाके उबड़ी सुते रथे। त पाँव ल फिर ओकरे कनिहा म मड़ाथे, इतना दवा काम करथे ओकर पाँव ह, वो कनिहा पीरा वाले कनिहा पीरा दूर हो जाथे, दर्द मार जाथे। लखन श्री रामचंद्र की जय। सज्जनों, राजा दशरथ गुरु करा दुख ल सुनाए हे। जब गुरु करा दुख ल सुनाइस, तो चार बेटा ल पाइस, निज दुख सुख सब गुरु ही सुनाए। चार बेटा ल पाए हे, चार संतान ल पाए हे। हो गे। जयंत ह अपन दुख ल नारद जी से संत करा बताए हे, अउ संत के बाद ना जयंत ह भगवंत करा बताए हे। नारद के बताए रस्ता म चलिस, त ओला रद्दा मिल गे, हो गे। अउ भगवान करा जाके अपन तकलीफ ल सुनाइस, त जयंता ल जिंदगी मिल गे। ओला माने मौत कहाँ मिलिस? जयंता ल नहीं मिलिस। तो अपन दुख ल गुरु ल सुनाना चाही, संत ल, भगवंत ल, अउ अंत में हनुमंत ल। अउ सब झन जानत हव, अहिरावण जब हरण करके लेगिस राम लक्ष्मण ल, त कोन बचाए हे? तो हनुमान जी तो बचाए हे। पैठी पताल तोरी जमकारे, पैठी पताल तोरी जमकारे। अहिरावण के भुजा उखाड़े। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। जय सिया राम, जय जय सिया राम। जय सिया राम, जय जय सिया राम। भूत पिशाच निकट नहीं आवे। भूत पिशाच निकट नहीं आवे। महावीर जब नाम सुनावे। महावीर जब नाम सुनावे। संकट कटे मिटे सब पीरा। संकट कटे मिटे सब पीरा। जो सुमिरे हनुमत बलबीरा। कंचन थार कपूर लौ धारी, आरती करत अंजना माई। जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय रिद्धि साखी गौरीसा। तुलसीदास सदा हरि चेरा, कीजय नाथ हृदय मह डेरा, कीजय नाथ हृदय मह डेरा। कीजय नाथ हृदय मह डेरा, पवन तनय संकट हरण, मंगल मूरति रूप, राम लखन सीता प्रभु हृदय बसहु सुर भूप। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। ये दे किष्किंधा कांड ल खोले हंव। राम लक्ष्मण ल जब आवत देखिस सुग्रीव, त काला भेजे? हनुमाने जी ला तो भेजे। काबर उही संकट मोचन हे। एक ठन दवा घलो मिले पहिली, अब मिलथे धन नहीं मिले, नहीं मालूम। संकट मोचन, इतना हार्ड दवा हे वो। ओकर दू बूंद दवा एक गिलास पानी में अउ शक्कर डार दे, वो बिल्कुल ओहा संकटे मोचन के काम करथे। संकट मोचन लखन सिया रामचंद्र की जय। जय। अउ हनुमान जी के तीर म त भूत प्रेत मरी मसान चटिया मटिया रिच्छिन मिच्छिन मन नइ आवय। रोग मांदी, सर्दी बुखार, निमोनिया, दमा, कहीं नइ आवय ओकर तीर म। कहाँ आथे? नासय रोग हरय सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा। त राम लक्ष्मण ल जब आवत देखिस, त सुग्रीव हनुमाने जी ल भेजे। जबकि सुग्रीव कर जामवंत ऑलरेडी ओकर करा हवय, अउ जामवंत ले सियान ओकर दल म कोई नहीं, जुन्ना हाड़ा हे वो। ब्रह्मा के अंश हे, अउ ब्रह्मा दुनिया के सिरजनहार हे, चारों वेद के रचयिता हे, बुद्धि के देवता हे, अउ ब्रह्मा का हे? तो तीन लोक 14 भुवन के ओहा पितामह हे। अउ एक झन हस्तिनापुर म रिहिसे, ओहा भीष्म पितामह हे। लेकिन ब्रह्मा तीन लोक 14 भुवन के पितामह हे, लोक पितामह। सज्जनो, तेकर अंश रूप जामवंत, ऋक्षराज जामवंत। अउ सियान तो सियान बिना ध्यान नहीं होय। जब राम लक्ष्मण ल देख के सुग्रीव ल डर लगिस कि आवत ते मन मोला मारे बर थोरे आवत हे, त सियान ल अपन समस्या ल सुनातिस। सियान होय के नाते सुग्रीव ह जामवंत ल भेजतिस, नहीं, हनुमान जी ल भेजे हे। त फेर कारण का हे? दुनिया बोलथे सियान बिना ध्यान नहीं होय। सियान रहिथे तो दमधरहा कहिथे, सियान नहीं रहे तो बदधरहा कहिथे। चाहे घर के बात हो, चाहे गांव के बात हो, चाहे मंडली, समिति, संस्था के बात हो, हकीकत में बगैर सियान के अधरहा कहिथे। तो जामवंत ल नहीं भेज के सुग्रीव महाराज हनुमान जी ल भेजिस, तो कारण का हे? तो पहली कारण तो ये हे कि राम लक्ष्मण दोनों भाई अतुलित बल वाला हे, ठीक हे। जब आवत ते मन अतुलित बल वाला हे, त फिर हनुमान जी कोन हे? त वो ह तो अतुलित बल वाला हे, ठीक। जयंत बोले रिहिसे भगवान राम करा, अतुलित बल अतुलित प्रभुताई, मैं मतिमंद जान नहीं पाई। तोर भुजा में अतुलित बल हे प्रभु, मैं नहीं जानत रहेंव, तेकरे सेती अइसना गलती कर परेंव। जानत रहतेंव तो जिंदगी में अइसना गलती नहीं करतेंव। तो भगवान राम पूछिस जयंता ला, तोला पता कइसे चलिस कि मोर भुजा में बहुत ताकत हे? तब बताइस जयंता, मैं तो तीन लोक 14 भुवन में भागत भागत अब गिरेंव कि तब गिरेंव, अब मरेंव कि तब मरेंव, ये स्थिति में आ गे रहेंव प्रभु। लेकिन तोर छोड़े बान के रफ्तार ह कोनो मेर कम नहीं होय। अब बान ह जब चलथे तो चलाने वाला के ताकत के हिसाब से चलथे, दूरी तय करथे, रेंज पकड़थे, स्पीड पकड़थे। ठीक हे, तो बान के रफ्तार ल देख के मैं हिसाब पाए हंव राम, तोर भुजा में अतुलित बल हे, जेन बल के कभी तुलना नहीं करे जा सके, नाप तोल नहीं करे जा सके। हो गे? तो राम लक्ष्मण दोनों भाई के भुजा में अतुलित बल हे। एक बान में ताड़का ल मार दिस, अग्नि बान में सुबाहु ल मार दिस, टूटवा बान में मारीच ल मार दिस, हजारों निशाचर ल लक्ष्मण अकेल्ला मार दिस। हो गे? सज्जनों, त लक्ष्मणो भुजा म भयंकर ताकत। जनकपुरी में भगवान शंकर के चंडेश्वर पिनाक ला 3 करोड़ राजा मन नहीं अलगाए सके। अरे अलगाना दूर की बात, टस मस नहीं कर सके। तेन ल राम अकेला उठा के खंडन करे हे। ए राम के ताकत के एक छोटे से नमूना हे। खरदूषण त्रिशिरा ल भगवान राम एक अकेला मारे हे, एक अकेला 14,000 सैनिक सहित। त इहू अतुलित बल हे। तो सुग्रीव अंदाज लगइस, जब आवत ते मन अतुलित बल वाला हे, तब मोर कर हवय हनुमान ह, तो हनुमान कइसने हे? तो वो तो अतुलित बल धामा में। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। दूसरी बात, आवत ते मन मनखे, लीन मनुज अवतार। अच्छा, दोनों भाई कइसे रेंगथे? आगू आगू राम रेंगत हे, पाछू म लक्ष्मण भाई। आगू आगू राम रेंगत हे, पाछू म लक्ष्मण भाई। आगू आगू राम रेंगत हे, पाछू म लक्ष्मण भाई। आगू आगू राम रेंगत हे, पाछू म लक्ष्मण भाई। हरन होगे हे सिया माई के। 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 खोजत हे दुनों भाई रे नैना रोवत हे राम, जियरा कलपत हे राम। तोर बिना रघुराई नैना रोवत हे राम। तोर बिना सिया माई जियरा कलपत हे राम। नैना रोवत हे राम, जियरा कलपत हे राम। तोर बिना रघुराई नैना रोवत हे राम। तोर बिना सिया माई जियरा कलपत हे राम। तीनों परानी दुख के ढेलवा ला झूलिन कइसे। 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 समय बलवान हे बन मा उखरा गोड़ किंदरिन कइसे। समय बलवान हे बन मा उखरा गोड़ किंदरिन कइसे। समय बलवान हे बन मा उखरा गोड़ किंदरिन कइसे। समय बलवान हे बन मा उखरा गोड़ किंदरिन कइसे। जिंदगी के रस्ता म बिपत भारी हे, भारी हे, भारी हे। ओ सत्संग मा बइठ ले आ सुरता ले। ओ सत्संग मा बइठ ले आ सुरता ले। जिनगी बना ले कीर्तन कर ले गा, कर ले गा, कर ले गा। ओ जिनगी बना ले सुमरन कर ले। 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 प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। तो अनेकों उदाहरण हे सज्जनों, पीली बत्ती के संकेत, अनेकों उदाहरण हे। जब जब दुख तकलीफ आए हे, तो हनुमाने जी ह वो जगह खड़ा होए। और अंत में ये कह सकता हूं, दुनिया चले न श्री राम के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। दुनिया राम बिना नहीं चले, दुनिया चलाने वाला राम हनुमान बिना नहीं चले। हो गे। अउ बड़ी बात, राम के मंदिर में हनुमान जी के होना जरूरी हे, लेकिन हनुमान जी के मंदिर में राम सीता के होना जरूरी नहीं हे। अउ जरूरी नहीं, रहिबे नहीं करे ओमन तीनों झन। कहाँ रहिथे राम, लक्ष्मण, सीता? ये बहुत बड़े बात हे। एक के बगैर तीन अधूरा हे, लेकिन तीन के बगैर एक अकेला हनुमान जी अपन आप में पूरा हे। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। ये मायने रखथे बात, ठीक हे। तो कोई शब्द के पीछे पड़बे ना, तो ओकर एक अलग ही अर्थ निकल जाथे सज्जनों। माता सीता आशीर्वाद दे रहिसे, यदि कहीं राम मंदिर होगा तो राम दुलारा भी होगा, सिया राम लखन के साथ साथ तू हनुमत प्यारा भी होगा। ठीक। अउ जहाँ राम के कथा होथे, वहाँ हनुमान जी सबले पहिली आथे अउ सबले आखिरी में जाथे। 5 दिन राम कथा होथे, तेला हनुमान जी सुनथे, अउ 2 दिन हनुमान जी के कथा होथे, ओला भगवान राम सुनथे। प्रेम से बोल भक्त और भगवान की जय। पुनः एक बार आप सबके पावन चरणारविंद के सादर प्रणाम करते हुए, जरूर कोनो कोनो दिन में भगवत कृपा होही, अउ जरूर हमर परम प्रिय, जितना बोलहूँ कम हे, हमर पुनेश्वर गुरु जी के माध्यम से भी संदेश वहाँ तक के जाही, अउ जरूर संदेश सुन के मानस मंडली वाले कलाकार मन यहाँ तक आही, अउ आही का आप सबके पावन दर्शन पाही, अउ फिर अलवा जलवा टूटी फूटी बोली भाखा में भगवत भजन, भगवत कथा सुनाही। लखन श्री रामचंद्र की जय। हो गया। नाम के नाम हो जाए, काम के काम हो जाए, राम के राम हो जाए, एकाक कनी आराम के आराम हो जाए। दिन मान ला भगवान काम करे बर बना हे अउ रतिया कन ला आराम करे बर बना हे। हमर पारस भैया मन आही त कब आही? त हमन ओमन जगह देबो त तो मन। लखन श्री रामचंद्र की जय। बोलिए श्री सीताराम भगवान की जय। सुंदर सरस प्रस्तुति आप सबके बीच में अभी चंचल मानस परिवार टोनाटार बलौदा बाजार के हमर आदरणीय जन मन से, आप सब आर्त भाव से कथा से जुड़े रहो। आवव, हम 2 दिवसीय श्री राम कथा मानस महोत्सव के अंतिम मंचस्थ मंडली के रूप में मंच में विराजमान होही आदरणीय परम सम्माननीय श्री पारसमणि मानस परिवार, पुरानी बस्ती, राजधानी रायपुर, छत्तीसगढ़। मैं आदरणीय भाई श्री पारस पटेल जी सहित पूरा टीम से आग्रह करहूं कि प्रवेश द्वार में अपन दस्तक देवय शीघ्रता से। पारसमणि मानस परिवार, पुरानी बस्ती, राजधानी रायपुर, छत्तीसगढ़। अउ हमर जम्मो मानस भक्त दान के राशि लिखइया लइका मन से निवेदन हे कि आप सब सक्रिय होके ये कार्यक्रम ला सानंद संपन्न करो। अपन अपन कार्यभार, जेन कार्यभार दे हे, वो कार्यभार के निर्वहन करो। बहिनी मन से मोर आग्रह हे, मंच में अपन उपस्थिति प्रदान करही। आवव, विदाई के संग जुड़न हम चंचल मानस परिवार टोनाटार के भाव भी